एक्सीलेटर दो छोड़ो फिर दबो छोड़ो चलो छाड़ दियो 3 नंबर सिलेंडर पूरा काम नहीं कर 4 नंबर भी ठीक है 2 भी ठीक है 1 भी ठीक इंजन फॉल्ट नहीं होना कोई उंज निक्का मोटा होना है प्लग का मसला हो सकता है ਉਹਦਾ ਪਲੱਗ ਦਾ ਹੋ ਸਕਦਾ ਵੇਖੋ ਮਿਸ਼ਨ ਕਰਨ ਲਈ ਹੈ ਨਾ ਇਹ ਪੂਰਾ ਸਿਲੰਡਰ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਇਹਦਾ ਪਲੱਗ ਦਾ ਮਸਲਾ ਹੋਣਾ ਇਹ ਗੱਡੀ ਬੰਦ ਕਰੋ ਚਲੋ ਮੈਂ ਵੇਖਣਾ 16 ਦਾ ਗੋਟੀ ਦਾ ਲੈ ਕੇ ਆਓ ਬਈ ਆ ਪਲੱਗ ਚੇਂਜ ਖੋਲ ਕੇ ਚੈੱਕ ਲੈਣੇ ਨਾ मैग्नेटिक लाइट प्लग तो ठीक है प्लग नहीं मसला ते फ्यूल इंजेक्टर भी वही लवाया ने हर चीज इंजन इंज दा इंज लवाया फ्यूल इंजेक्टर च मसला हो सकता पुराना इंजन भेज दिता नाल कोई चीज नहीं सिर्फ एक जेड़ा कंप्रेसर हो चलो एक मिनट कंप्रेसर सलम मारे आज जरा सलम मारो जी ठीक है ये ना 3 नंबर का ये इंजेक्टर का मसला है तो फिर सही हो गई है इंजेक्टर चेंज करके देखना पैना ਤੁਸੀਂ ਕੱਲ ਇੰਜਨ ਦਿਖਾਇਆ ਚੇਂਜ ਕਰਾ ਲਓ ਨਾਲੇ ਆ ਵੇਖੋ ਨਾ ਇਹ ਕਾਬਲਾ ਵੀ ਲੱਗਣ ਵਾਲਾ ਨਟ ਇਹ ਨਟ ਵੀ ਲਵਾਓ ਉਹਨਾਂ ਕੋ ਕੱਲ ਇੰਜਨ ਦਿਖਾਇਆ ਤੁਸੀਂ ਇਹ ਨਟ ਲਵਾਓ ਤੇ ਨਾਲੇ ਆ ਇੰਜੈਕਟਰ ਨੂੰ ਚੇਂਜ ਕਰਾ ਨਾਲੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਹ ਤਸੱਲੀ ਕਰਾ ਲਓ ਉਹਨ ਦੀ ਗੱਡੀ ਇੰਜਨ ਸੋਨਾ ਕੰਮ ਠੀਕ ਹੈ ਕੰਮ ਬਾਕੀ ਸਾਰਾ ਕੁਝ ਸੋਨਾ ਇੰਜਨ ਵੀ ਸੋਨਾ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ ਲੇਕਿਨ ਇਹ ਕੰਮ ਕਰਵਾ ਲਓ ਉਹਨਾਂ ਕੋਲ